जय जोहार संगवारी हो। त आज लइका मन के रिजल्ट निकले हे, तो आओ लइका मन से पूछथन, फेल होए कि पास होए, अउ कतना खुश हे, अउ कतना दुख हे, तेन ला पूछथन। आओ संगवारी हो। आओ संगवारी हो, उमेश कर मिलथन। तब बता रे उमेश, तोला कैसे लगत, पास होए कि फेल होए रे? फेल हो गए। तब फेल हो गेस, तब का करबे? का करूं मैं, पापा मोर बर छेरी लुहूं कहात रहिसे। त का छेरी चराबे रे? हाँ। त अउ नहीं पढ़च? नहीं पढ़ंव, अब का पढ़बे, उही चीज ला शरम तको लागथे ना। ऐसे का? हाँ। ले चल ठीक है भैया। हाँ। तो राय बढ़िया है, मस्त है, अब छेरी चराबे। हाँ। सुंदर अकन। हाँ। चल, आओ संगवारी हो, नानकन लइका कर मिलथन, जेन ह अभी कहाँ पढ़थस दादू? कतना पढ़थस रे? हाँ? हथबंद? हथबंद रे। हाँ, त हथबंद में पढ़थस? हाँ, त का पढ़थस रे? हैं? मैं नहीं पढ़ूं। नहीं पढ़स? त हथबंद में का करे जाथस रे? ऐसे नहीं पढ़ता हूँ। कैसे पढ़थस? एक पढ़थस? हाँ, देखा, लइका मन बड़ा कूद कूद के खुश हे। बता ना, कतना पढ़थस? या, ये लइका खुदे अपन खुशी जाहिर करत, देखो संगवारी हो, ये दे। त आओ मिलथन दूसरा लइका करा। त आओ यूट्यूबर लइका कर मिलथन, का कहिथे ते? त तय बता ना, तोर का नाम हे वो? श्रुति। श्रुति? त अभी पेपर देवा हस? हाँ। त फेल होच कि पास होच, कतना पढ़थस वो? मैं हाँ छठवीं। ऐसे छठवीं। अउ फेल होच कि पास होच? फेल हो गया। फेल हो गए? त रात दिन वीडियो बनाबे त फेल नहीं होबे? बनाहूँ अउ। ओ हाँ दे, फेमस होबे का? हाँ। ऐसे? हाँ। ठेला चलाहूँ। ठेला चलाबे? हाँ। त संगवारी हो, एकर पास ठेला भी है, प्लस दुकान है, त ये दुकान चला लूँ कहाथे, अउ कुछ कहीं? त नहीं पढ़स, फेल होयस, त तोर पापा तोर बिहाव नहीं करे? नहीं। नहीं करे? मैं पापा से नहीं। आओ संगवारी, दू झन नोनी से मिल चुके हैं, तीसरा नोनी से मिलथन। त का नाम है नोनी तोर? देविका। कतना पढ़थस रे? छठवीं। त फेल हो जाबे कि पास हो जाबे? फेल। फेल हो जाबे? हाँ। तो अभी फेल हो चिंता हो, यानी खुशी है? ददा, त तैं फेल हो के बाद अउ नहीं पढ़स? नहीं। नहीं पढ़स? नहीं पढ़स त का करबे? साग सब्जी बेचा। साग सब्जी बेचबे? हाँ। यानी कोचनीन बनबे तैं? हाँ। बहुत बढ़िया सोच है लइका के। कोचनीन बनहूँ कहाथे। बड़ा ही खुशी के बात है। ये बगल में लइका कैसे कैसे करत। अउ का का करबे? कोचनीन त का का लगा है बारी में? भाटा भाजी। भाटा भाजी, अउ? अउ कुछ नहीं। भिंडी रमकेलिया कहीं लगाए हो? लगाए हो। त कैसे आधा अधूरा बताथस? चलो, अब शर्मा गे लइका है, अब बाद में मिलथन, बाय बाय। त आओ संगवारी हो, तीन चार झन कर पूछ चुके हैं, अब एक झन नोनी करो पूछता हूँ कि का कहाथे तेन ह। बता नोनी, कतना पढ़थस वो? 11वीं। अउ का नाम है तोर? लक्की। लक्की ना है? 11वीं में पास होच कि फेल होच? पास हूँ। हट, के नंबर लायच? 74%। हट, 11वीं में बहुत बहुत बधाई हो। Thank you. बहुत बहुत बधाई हो। अउ बढ़िया तरक्की कर, बढ़िया पढ़। त उहाँ के घंटा पढ़ो आप मन? के घंटा? नहीं पढ़त रहे हम। नहीं पढ़त रहे? यानी घूस दे के पास होच मतलब? नहीं। त? पढ़ के। पढ़ के पास होच? लंबा पहचान है, ऐसे का? देखथन ए 12वीं ले का पढ़ के निकलत ते, एकर बहुत लंबा पहचान है, एक झन के त लंबा पहचान दिख गे। हाँ। तो एक बार अउ करण से मिलथन हमन ह। करण, आप मन बताओ, आप मन स्कूल का करे बर जात रहे हो? भात खाए ला। भात खाए ला? ये लइका के बड़ा, बहुत बढ़िया सोच है। भात खात रही, भात खाए जात रही, अउ का खाच? अउ? हाँ। रोज भात खाथन, जो सेफ्टी में जात गुटखा खा। ये रिहिस हमर गांव के लइका भविष्य, जेन ह बहुत सुंदर अकन काम करे ल जाथे। काबर कि सरकार तो अब हर एक चीज म टैक्स लगा दे, तो फ्री के भात खा लेथे अउ सेप्टिक म गुटखा खा लेथे, लेकिन ओकर तो पैसा लगथे ना। ए, तो सर खुद ही देथे। ऐसे का? सर खवाथे? अरे दद्दा, गुरुजी तो एडवांस है। बधाई हो, पहुंच वाले व्यक्ति मतलब पास हो जी, यहू लड़का है। क्या नाम बता दादू? मैं नवीं पढ़थंव भैया। नवीं? हाँ। तो का नाम है तोर? मोर कृष्णा निषाद हवा भैया। कृष्णा निषाद? हाँ। तो अभी, अरे यार, पास होच कि फेल होच रे? मैं फेल हो गया भैया, काय करूँ? फेल हो गए? तहूँ फेल हो गए रे? तो? कैसे? वो सर मन है ना, मोर एक झन अउ कृष्णा रिहिस ना। हाँ। एक झन अउ कृष्णा रिहिस। हाँ। अब भोकवा कृष्णा ला पास कर दीस। हाँ। हुसियार कृष्णा ला फेल कर दीस। त तैं हुसियार हस, अपन आप ला हुसियार मानथस। काय करे भैया? बधिया चरइया कस दिखत हस, अपन आप ला हुसियार मानथस। मोला बिक्कट खुशी होत हे। गुरुजी मन ला अतका बड़े धोखा हो गया हो ना। हाँ। हाँ, ठीक है, यही है देश के भविष्य, जेन अच्छा अच्छा बात बतात हमन ला। भोकवा बढ़िया, ठीक ठीक ठीक। त सकल एती देखा ना रे, त फेल हो गेस त का करबे रे बाबू? मैं? हाँ? ठेला चलाहूँ, ठेला। ठेला चलाबे? हाँ। ठेला चलाबे कि सूरो चलाबे? हैं? मैं? हाँ? ठेला चलाहूँ। ठेला चलाबे ना? हाँ। चलाबे कि चलाबे? चलाहूँ। चलाबे ना? हाँ। त यहाँ रही के बात करना अच्छा से, बढ़िया से। हैं? तो ठेला ही चलाबे ना? हाँ। हाँ, चलो, बढ़िया बात है। ओकर ले अच्छा ना सूरा चला, सूरा में ज्यादा प्रॉफिट है। सूरा में चला दे मैं। मोला मारी तब। या तो तोर बर छेरी लेवाओं का? छेरी मोर घर म। गुरुजी मन डाल ले छेरी फ्री मिली तो आप मन ला छेरी भी मिल जी। हाँ? गुरुजी मन डाल ले छेरी फ्री मिली तो आप मन ला छेरी भी मिल जी। पहले गुरुजी मन कर मोकर ठो साइकिल दिला तब छेरी की बात कर। त लड़की मन ला मिलथे ना साइकिल। त मोला पैसा काबर नहीं मिले? कोन ला पैसा? हमन ला। तो तोला का पैसा मिली? चलो ठीक। हम गरीब आदमी ला पैसा देना चाहिए सब गुरुजी मन ला। त ये लइका अपन आप ला गरीब बतावत हे, गरीब मन ला पास नहीं कराए का गुरुजी हे, तो आओ मिलथन दूसरा करा। त तै बता नोनी, का पढ़थस रे? भैया। छठवीं। छठवीं पढ़थस? त तोर रिजल्ट आए कि नहीं आए? नहीं आए। नहीं आए? त तोला का लगथे, पास हो जाबे कि फेल होबे? फेल। फेल? देखे हमर गांव के भविष्य मन ला भारी फेल होबे कि त पहले, त फेल हो का करबे नोनी? काय करहूँ, ठेला चलाहूँ। ठेला चलाबे तहूँ? अच्छा। हाँ। ऐसे? मैं दुकान वाला। अच्छा, किराना वाले तो। अच्छा, तोर ददा मन चलाथे का, भुला गे रहेंव। तो बढ़िया बात हे, अपन पिताजी के बिजनेस ला आगे बढ़ाबे। अउ का का करबे? रील बनाहूँ। रील बनाबे? हाँ, अतका बड़ मोबाइल में। कतका बड़ा मोबाइल में? अतका बड़। दादा रे, रील बनाए, यानी तैं स्टार बन गेस भविष्य के। चलो बढ़िया, बढ़िया, बढ़िया। अउ का करबे? अउ खाऊ खाऊ। खाऊ खाबे? हाँ। त तोर एक ठा वीडियो वायरल हो रहिसे, जेमा रसगुल्ला बेचत रहिस, त कुछ हो रहिसे कि एक लड़का आए रहिसे, रसगुल्ला का भाव देथस अइसे करके, तो तोर खाए के मन लगथे कि नहीं, अइसे करके पूछिस, तो तैं आप मन का जवाब दे रहेस? लागथे, फेर मोर पापा गारी दिही के रस ल चाट के रख दे। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अच्छा, अच्छा, आप मन के एक अउ वीडियो वायरल हो रहिसे, जेन म कुछ कुछ खई खजानी मांगे रहिसे एक लड़का, तो आप मन ओला कुछ जवाब दे रहे हो, जैसे कि वो मांगे रहिसे, कुछ कुछ सामान मांगिसे, फिर लास्ट में कुछ वो बोलिसे, तो सामान मन मांगिस त का बोले हो आप मन? एक्सपायरी डेट हो गई। एक्सपायरी डेट हो गई बोले? अच्छा, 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 अच्छा। फिर लड़का भी कुछ सामान मांगिसे, यानी पूछिसे कि मुसवा दवाई पूछे रहिस का? हाँ। हाँ, त का किहिस लड़का, खा के मर जा। हाँ, याद है ना? हाँ। हाँ, ऐसे ही नवा नवा वीडियो लाबे। और ये हमर हरे भविष्य के वीडियो पर बहुत बढ़िया बढ़िया वीडियो बनाही, तो आप मन एकर से मिले रहिहू, ठीक है? धन्यवाद। और मिलथन एक अउ कलाकार सो, चिंकी देवी, चिंकी, चिंकी, चिंकी। का नाम है नोनी तोर? चिंकी। चिंकी। ऐसे, चलो बढ़िया है। कतना पढ़थस रे? 10वीं। 10वीं पढ़थस? हाँ। तभी तो रिजल्ट नहीं आए होही। नहीं आए। त नहीं आए तो का उम्मीद है, फेल हो जाबे कि पास होबे? पास होहूँ। पास होबे? हाँ। अउ नहीं होइस त? नहीं हो, क्या करूँ? साग भाजी बेचूँ। साग भाजी बेचबे? हाँ। बहुत बढ़िया सोच है लइका के। त आगे नहीं पढ़स? पढ़ूँ। पढ़बे? हाँ। ऐसे? त फेल, तब साग भाजी कइसे बेचबे? त तो पढ़ूँ का त? पढ़ूँ और साग भाजी दोनों बेचूँ। ऐसे? चलो बढ़िया, बढ़िया, कतना अच्छा सोच है, देखो लइका के, साग भाजी बेचही। अउ त का कहत रहूँ मैं?